मेरा मन्नना ऐ कि ईश्वर कोलों कुछ भी हासल करन दे लेई असां गी बिना डर दे उंदे सामने आना होएगा। तुस डरदे होए निं आई सकदे, शक ते अविश्वास लेइयै। याकूब च साफ-साफ लिखेआ ऐ, जिसलै असां गी परेशानी होए तां अस ईश्वर कोल जाइयै मंगी सकने आं ते ओह् करनगे, बिना निंदा ते असां दियां गलतियां लोड़े बगैर। एह् है याकूब, बिना गलतियां तानियां बगैर। केह् मतलब ऐ उसदा? असां दे पुराने पापां गी निं दिखदे ते ओह् सारियां पुरानियां गल्लां गी पुट्टी गै निं आंदे जेह्ड़ियां अस कीतियां हन, ते फिर असां गी गलांदे निं कि उन्हां गी लगदा निं कि असां ने भैड़े बर्ताव दे कारण ओह् असां दी मदद करी सकगे, चाहे असां कुछ बी कीता होए। अस ईश्वर दे कोल जांगे, ओह् असां गी बुद्धि देंग, पर इत्थे लेई तुसां गी बिना शक मंगना पौंग, कि'यां कि जे तुस शक करदे ओ, तुस हवा दी तरह थपेड़े खांदे फिरदे ओ, तुस बक्खरियां पासै खलोंदे ओ, ते मेरे लेई इस तो ज्यादा दुखे दी गल्ल कोई निं होई सकदी कि तुस दो पासेआं खलोते ओ ते एह् नेईं तय करे पा दे कि कुस पासै जाना ऐ। इब्रानियों 4:1 वचन, खैर, असल च अस वचन 14 तो शुरू करगे। इस करी जे असां दा एहो जेहा महायाजक ऐ, जेह्ड़े सुर्गा तो होई के आया ऐ, मतलब परमेश्वरै दा पुत्तर, ते आओ अस अपने अंगीकार दी दृढ़ता कन्नै पकड़े रहिए, ते आओ अस अपने अंगीकार दी दृढ़ता कन्नै पकड़े रहिए, प्रभु दे द्वारा छुड़ाए गए लोकी गलान, कि'यां कि असां दा एहो जेहा महायाजक नेईं, जेह्ड़ा असां दियां कमजोरियां च असां कन्नै दुखी ना होई सके, वरन सारियां गल्लां च असां दे कन्नै परेशान ते गेआ ते निष्पास निकलेआ। में बहुत आभारी आं कि असां दा इक महायाजक ऐ, जेह्ड़ा असां गी समझदा ऐ। में इन्नी खुश आं कि ओह् मेरियां कमजोरियां ते मेरियां मुश्किलां गी समझदा ऐ। ते जिसलै शायद मेरे लेई एहो जेहा दिन होए, जिसलै में होर दिनां तो ज्यादा मजबूत ना महसूस करदी होआं, मिगी इन्नी खुशी ऐ कि मेरा इक उद्धारकर्ता ऐ, जो संपूर्ण मंग नेईं करदा मेरे कोलों हर दिन, ताकि में उस कन्नै रिश्ता रक्खी सकां। ते में इन्नी थक्की गेई आं अपने जीवन च लोकां गी रक्खने दी कोशिश च, जेह्ड़े उस संपूर्णता दी मंग करदे हन। मतलब, मेरा परिवार एहो जेहा नेईं ऐ, पर मेरा केई बार एहो जेह् लोकां कन्नै सामना होंदा ऐ जेह्ड़े तुसां गी पता हन, ओह् मिगी जानना चांह्दे हन, पर ओह् सच्ची-मुच्ची नेईं चांह्दे कि में इक इंसान रवां। तुस सारे एही चांह्दे ओ ना? लोकी जो एह् गलांदे हन कि ओह् अपने सग्गे रिश्ते रक्खना चांह्दे हन, ओह् तुं'दे करीब होना चांह्दे हन, ते फिर जिस तरह ही ओह् कुछ ज्यादा जानी जांदे हन, तां इकदम अचानक तुस उन्हां दियां गप्पां दा नमां टारगेट बनी जांदे ओ। मेरे ख्याल च असां गी एह् बड़ा सैह्ना पेआ ऐ। हुन एह् बिल्कुल अविश्वसनीय होई गेआ ऐ। एह् खास कारण ऐ कि लोकी कि'यां बक्खरे-बक्खरे होंदे हन ते होर लोकां दे करीब आना नेईं चांह्दे हन, कि'यां कि ओह् तंग आई गे हन उस नाटक तों। क्या इत्थै कोई है जेह्ड़ा लोकां तों निराश होंदे तंग आई गेआ ऐ? पर तुसां गी पता ऐ कि में उन्हां कोलों हार निं मन्नने आह्ली आं, कि'यां कि ईश्वर मेरे कोलों हार निं मनदे पे हन, ते में एह् निं सोचदी कि अस इक दूए कोलों हार मन्नी सकदे आं। सोचो इसदे बारे च, किन्ना चंगा ऐ कि इक महायाजक गी पाना जेह्ड़ा तुं'दे गी समझदा होए, इस करी के बिना डरे आत्मविश्वास कन्नै उसदे अनुग्रह दे सिंहासन दे कोल आए, ताकि अस ओह् मदद पाई सकिए जेह्ड़ा असां गी लोड़ ऐ, कन्नै वक्त मिली सके मुसीबतां तो बाह्र आने लेई। पर तुसां गी किस तरह बाह्र आना पौंग? निडरता कन्नै। खैर, एह् करना औखा होंदा ऐ जिसलै तुस भैड़े होंदे ओ। मेरा मतलब, जिसलै तुम, ओ गॉड, पर पैह्ली गल्ल तुस एह् गलांदे ओ कि पश्चाताप करियै, "अफसोस ऐ प्रभु, मिगी बड़ा दुख ऐ। हुन तुसां दी वचन मनन दे लेई में अपने हालातां आस्तै विनती करग। में एह् निर्भीकता कन्नै करगा।" तुसां गी सिक्खना पौंग कि विश्वास च किस तरह निर्भीक बनना ऐ। विश्वास च आत्मविश्वासी, विश्वास च डर तो परे। शैतान गी एह् मता चंगा लगदा ऐ जे अस सोचन लगिए कि ईश्वर असां लेई कुछ निं करी सकदे, कि'यां कि अस ईश्वर दे लेई बहुत दूर हां कि ओह् असां लेई कुछ करन। में तुसां गी कुछ दस्सना चाह्न्नी आं, तुस ईश्वर दे लेई ज्यादा दूर नेईं ओ। ना सिर्फ एही, ओह् तुं'दे कोल अचंभित बी निं होंदे। कोई बी गल्ल जेह्ड़ी अस करदे आं, ओह् उन्हां गी पैह्लें ही, तुं'दे करन तो पैह्लें ही पता होंदी ऐ। हालेलुया! यिर्मयाह 1:4-5, "गर्भ च ना रचने तो पैह्लें ही मैं तेरे उप्पर चिन्ह लाया है।" केह् मतलब है इसदा? मैं तेकी जानदा हां। इसदा मतलब एह् है कि तुं'दे बारे सब जानदे हन, हर गलती, हर स्हेई गल्ल, हर गलत गल्ल पर ईश्वर असां दा मन दिखदे हन। क्या तुस खुश नेईं ओ कि ओह् असां दा मन जानदे हन? खैर, आत्म शंका, असां दे मनै च केह् चलदा ऐ? कि तुस हर उस गलती गी परखदे ओ जेह्ड़ी करदे ओ? ओ, मिगी एह् निं करना चाहिदा हा, मिगी ओह् निं करना चाहिदा हा, मिगी उत्थै निं जाना चाहिदा हा, मिगी ओह् नेईं खाना चाहिदा हा। खैर, में तुआकी एह् दसदी आं कि साकी ओह् गल्लां करनियां बंद करनियां चाहिदियां हन जेह्ड़ियां अस जानदे हन कि असां गी उस कन्नै अफसोस होंग उस वक्त जिसलै अस ओह् करदे पे होवां। जिस तरह ही तुस आखरी गैह्राई निगलदे ओ ते फिर ओह् दंड आज्ञा हासल हुंदी ऐ, असां गी ओह् नेईं खाना चाहिदा ऐ। मेरा मतलब ऐ कि इसदे बारे च सोचो ते ओह् खान तो पैह्लां जे तुस उसी खाना चांह्दे ओ ते विश्वास कन्नै खाओ। ते इसदे लेई अफसोस ना करो। जे तुस विश्वास कन्नै खाई के इसदा मजा नेईं लेई सकदे ते शुरू तो ही इसी ना खाओ। ते असें गी बस इन्ना ही करना ऐ कि थोड़ी जी बेहतर प्लानिंग करनी ऐ ते एह् जानी गे कि अस हमेशा अपने गी ना करी सकने आं, पर केई बारी आखी सकने आं। मिगी पौल दा बर्ताव पसंद ऐ। चलो दिक्खने आं कुरिन्थियो 4 च। पौलुस गी परखे करदे पे हन कि ओह् इक वफादार प्रेरित ऐ कि नेईं। ते में चांह्दी आं कि तुस उसदी हरकत सुनो। वचन 3, कुरिन्थियो 4:3 पर मेरी नजर च एह् बड़ी निक्की जेही गल्ल ऐ कि तुस मनुक्खां दा कोई इंसाफ करने आह्ला मिगी परखे, वरन में अपने आप गी नेईं परखदा। हुन इत्थै इक अजादी ऐ, इत्थै अजादी ऐ। ठीक इत्थै उसने गलाया, में मानसिक रूप कन्नै अपने हर कित्ते गी नेईं परखदा पेआ, एह् तय करन दी कोशिश च कि में स्हेई आं जां गलत। हुन इत्थै इक अजादी ऐ, इत्थै अजादी ऐ। ठीक इत्थै उसने गलाया, में मानसिक रूपै कन्नै हर कित्ते गी नेईं परखदा पेआ, एह् तय करन दी कोशिश च कि में स्हेई आं जां गलत। तुसां गी पता ऐ कि अग्गें केह् ओह् गलांदा ऐ? कि'यां कि मेरा मन मिगी कुसै गलत गल्ल लेई दोशी नेईं ठर्हांदा, पर इसने में निर्दोश नेईं ठैहरदे, कि'यां कि मेरा परखने आह्ला प्रभु ऐ। ओह् प्रभु ही ऐ, कि'यां कि मेरा परखने आह्ला प्रभु ही ऐ, में कुछ बी नेईं। मिगी पसंद ऐ। उन्नै गलाया, मिगी निं पता में कुसै गल्ल दा दोशी आं जां नेईं, मिगी निं लगदा में हां, पर कुसी पता, शायद में होवां। फिर बी उस हालत च नेईं रौह्ने आह्ला जित्थै मिगी अपनी हर चाल परखनी पवै ते अपना ही इंसाफ करना पवै, आलोचना करनी पवै। में प्रभु उप्पर भरोसा करगा कि में सच्ची-मुच्ची कुछ करदा पेआं जेह्ड़ा ओह् सचमुच पसंद निं करदे, ते ओह् मेरे जीवन च उसदे लेई काफी यकीन नेईं होंग कि अपना पक्ष दिखाई सकन, तां ओह् मेरे कन्नै कुछ इस तरह निपटगे कि में करना छड़ी देंग। अजकल च अजादी ऐ। आमीन। में जाननी आं कि अज्ज इत्थै कुछ लोकी होंग जिन्हां कोलों तुस एह् सुनी के तंग आई गे होंगे कि तुस केह् नेईं ओ ते तुसां गी केह् होना चाहिदा ऐ ते तेरे कोल केह् होना चाहिदा हा। अज्ज तुस एहो जेह् ओ, शैतान, चुप रैह्। पर केह् तुं'दे गी पता ऐ, ओह् कदें रुकने आह्ला निं कुसै एहो जेह् बंदे तो जिसी एह् निं पता कि ओह् मसीह च है कौन। तुसां गी जानना होंग कि ईश्वर तुं'दे कन्नै प्यार करदे हन, ओह् इस करी के तुं'दे कन्नै प्यार निं करदे कि तुस हर गल्ल स्हेई करदे ओ। ओह् तुं'दे कन्नै प्रेम करदे हन कि'यां कि तुस ओह् करना चांह्दे ओ जेह्ड़ा स्हेई ऐ। ओह् उन्हां कन्नै प्रेम करदे हन जो अज्ज सवेरे इत्थै हन। अज्ज बस मदद ही नेईं कीती पागल औरत गी प्रचार करदे होए दिक्खो ते अग्गें बधी जाओ। में निं सोचदी में पागल आं, में जानदी आं कुछ लोक एह् सोचदे हन। पर तुस जे थोड़ी देर सुनगे तां शायद तुं'दे जीवन च बदलाव आई जाए, जिसदी तुसें गी सख्त लोड़ ऐ। ईश्वर तुं'दे कन्नै प्रेम करदे हन ते ओह् तुं'दी परवाह करदे हन, कि'यां कि तुस उन्हां कन्नै खु'ल्ले होन, तुस सिक्खना चांह्दे ओ, तुस बधना चांह्दे ओ, तुआकी एह् जानना होंग कि तुस मसीह च कौन ओ। तुस एह् कुस तरह सोची सकदे ओ कि तुं'दे इस तरह कुर्बानी देने दे बाद कि तुस आए ओ ईश्वर दा वचन सुनने आं, कि ओह् तुं'दे कोलों खुश निं हन? खैर, आहो, अज्ज सवेरे में अपने इक दोस्त कन्नै सब गाई दित्ता जिसलै में इत्थै आंदा पेआ हा, ते पता ऐ, जिसलै में पार करन दी कोशिश करदा पेआ हा, में उत्थै कुसै कन्नै उलझी गेआ, ते पता ऐ, में उत्थै रिसोर्स लैटर उप्पर बेचैन होई गेआ हा। कुसै जनानी ने मिगी धक्का दित्ता ते में उसी पटकी देना चांह्दा हा। मेरा मतलब, आखर केह्ड़ी किस्म दा मसीह हां में? मेरे लेई बस इत्थै होन दा कोई फायदा निं होने आह्ला। मिगी शक्क ऐ कि में इत्थै कुछ हासल निं करी सकगा। मिगी शक्क ऐ। खैर, तां बी तुं'दे गी लोड़ ऐ कि तुस अपने कवच तो बाह्र निकलो ते गलाओ, मिगी विश्वास ऐ कि प्रभु मेरे कोलों प्रसन्न हैन ते ओह् मेरियां कमजोरियां ते दुर्बलतां समझदे हन, कि'यां कि इन्हां सारेआं मुद्देआं उप्पर उन्हां ने बी परीक्षा झेली ऐ। जिस तरह मेरे जीवन च प्रभु यीशु हन, कि'यां कि में परफेक्ट निं आं। में अज्ज कुछ लोकां उप्परा दबाव हटान दी कोशिश करदी पेई आं। मत्ती 3 ते 16। जिसलै यीशु बपतिस्मा लेके पानी तो उप्पर आए ते दिक्खो, उसदे उप्पर असमान खुली गेआ ते उसने ईश्वर दी आत्मा गी कबूतर दे समान उतरदेआं ते अपने उप्पर आंदेआ दिक्खेआ। ते दिक्खो, एह् आकाशवाणी होई, "एह् मेरा प्यारा पुत्तर ऐ, जिस कोला में बड़ा खुश आं।" हुन फिर तो एह् गल्ल होई, रूपांतर दे प्हाड़ उप्पर इक आवाज आसमान तो आई, जिसने गलाया कि "एह् मेरा पुत्तर है, जिस तो में खुश हां।" ते अस दिखदे हां कि यीशु दे जीवन च दो बारी शब्द स्वर्ग तो आया हा। "इत्थै मेरा पुत्तर है, जिस तो में बहुता खुश हां।" ते पता ऐ, अस इक तरह तो समझी सकदे हां, ते आखिर यीशु ही पूरी तरह ते पूरे हन। पर में तुं'दे गी दस्सी सकनी आं कि अगर असां गी ओह् सुनन दी लोड़ है, आत्म विश्वास ते पुश्टी दे लेई, ते केह् हुंदा जे यीशु ने आखेआ हुंदा, "ओ नेईं, नेईं, चलो, ओह् बी में तुसां गी सनांदी आं कि हर सवेरे तुस अपने आप गी शीशे च दिक्खो ते गलाओ, 'ईश्वर मेरे कन्नै कपड़ेआं दे इस सूट च रैंह्दे आं, ईश्वर मेरे च रौंह्दे हन।'" में प्रभु दा सैह्योगी आं। उन्हां ने अपने पुत्तर गी भेजेआ ऐ मेरे लेई मरन लेई। ते में निडर होई के सवाल करदा हा, हालांकि में हर गल्ल पूरी तरह स्हेई करदा हां। में होई सकदा ऐ अज्ज कुछ गलतियां करां, परमेश्वर मेरे कोलों खुश हन। चलो, तुसां च उन्नी ते हिम्मत ऐ? क्या तुस च इन्नी हिम्मत ऐ? क्या तुस ओस करी सकने ओ? ते में जाननी आं कि तुसां चों पैह्ले तो ही कुछ कसमसांदे पे हन, इ'यां जि'यां तुस ओ, जिस तरह, खैर, में किस तरह आखी सकनी आं कि जेह्ड़ियां गल्लां में करदा हां, में कि'यां गलाई सकदा जेह्ड़ियां में करदा हां गल्लां? में एह् निं गलाया कि ईश्वर तुं'दे पूरे बर्ताव तो खुश ऐ। तुं'दा होना कन्नै करना बक्खरियां गल्लां न। ओह् खुश हन कि तुस इत्थै हो ते इस कारण जिसदे लेई उन्हां ने तुसां गी बुलाया ऐ, ओह् तुं'दे गी सुधारना चांह्दे हन। पर एह्दा मतलब एह् निं कि ओह् प्रेम निं करदे। ओह् तुं'दे गी इस करियै प्यार निं करदे, कि'यां कि तुं'दे गी सुधार दी लोड़ ऐ। मेरे चार बच्चेआं च इक एहो जेही बी नेईं ऐ जेह्ड़ा ठीक उस तरह ही करदा ऐ जिस तरह में चांह्दी आं ओह् करन। असल च में खाल्ली अपने बच्चें कन्नै प्यार करदी आं। में अपने बच्चें दे प्यार च डुब्बी आं। मेरा मतलब, में अपने बच्चें गी प्यार करदी आं। मिगी अपने बच्चें कन्नै वक्त गुजारना चंगा लगदा ऐ। ओह् अलग हन, ओह् अनोखे हन ते में उन्हां चों हर इक गी प्यार करनी आं। ते कोई हिम्मत ना करे आई के एह् दस्सन दी कि उन्हां च कोई खराबी ऐ, कि'यां कि ओह् मेरे बच्चे हन, मेरा जिम्मा ऐ ते कुसै होर दा नेईं। ते ठीक इस तरह ईश्वर बी सोचदे हन, जिसलै शतान आंदा ऐ ते आई के तुं'दे उप्पर कुछ दोश मढ़ने लगदा ऐ, ते तुसें गी एह् गलाना शुरू करने दी लोड़ ऐ, "शतान, जे तू गौर नेईं कीता, ते मेरा तेरे कन्नै कोई लेना देना नेईं।" ओह् जेह्ड़े ईश्वर कोल आंदे हन, उन्हां गी एह् जरूर याद रखना चाहिदा कि ओह् हैन। ओह् फल दिंदे हन उन्हां गी जो निश्ठापूर्वक उं'दी खोज करदे हन। तुसां च बहुते हन जो निश्ठापूर्वक ओह् प्रोग्राम दिखदे हन। में दस्सना चाह्न्नी आं, उन्हां गी जेह्ड़े निश्ठापूर्वक ओह् प्रोग्राम दिखदे हन, दिनों दिन, दिनों दिन, दिनों दिन, ते ईश्वर ने इक फल रखेआ है तुं'दी निश्ठा लेई। निश्ठा फल आंदी ऐ। पता ऐ, असें गी फल इस लेई निं लभदा कि अस केई बारी स्हेई कम्म करदे आं। असें गी फल लभदा ऐ कि'यां कि अस इसी करदे रौंह्दे आं ते करदे रौंह्दे आं ते करदे रौंह्दे आं ते करदे रौंह्दे आं। ते में तुआकी किश दस्सना चाह्न्नी आं, शैतान तुसें गी छड्डी देने आह्ला ऐ, पर ईश्वर बी तुं'दे गी कदी छड्डने आह्ले नेईं। जेकर तुस एह् फैसला करदे ओ, तां तुस हार मन्नने वाले नेईं ओ। ते सोचो, कौन जितगा? हुन इत्थै इक होर जरूरी क्षेत्र ऐ जिसी में मनदी आं कि लोकां च बड़ी प्रवृत्ति ऐ कि उत्थै इस उप्पर शक्क करन दी। खैर, मिगी पता निं। में सोचेआ हा इक बारी परमेश्वर गी सुनेआ ते उन्नै मेरी बेइज्जती करी दित्ती ही, ते मिगी पता नेईं कि ओह् मेरे लेई कम्म करगा कि नेईं करगा। तुं'दे गी पता ऐ, ईश्वर कोला सुनना इंसान कोला सुनना नेईं ऐ। जिसलै अस गलाने आं ईश्वर कोल सुनना, तां अस आवाजां सुनन दी गल्ल निं करने पे। बहुता जे ईश्वर तो सुनना एह् जानना है कि तुं'दे अंदर केह् है। इस बारे च कि तुं'दे की करना केह् चाहिदा ऐ, कि तुं'दे की केह् नेईं करना चाहिदा ऐ, तुस एह्दे बारे च मसूस केह् करदे ओ? गलत मसूस करदे पे ओ जां स्हेई? ते ओह् सारेआं च है। सारेआं च एह् हुंदियां हन। बहुते लोकां च इन्ना आत्म-विश्वास निं हुंदा कि ओह् जानन कि उसदी किस तरह सुननी ऐ। लोकी मेरे कोलों मते बारी पुछदे हन मेरे जीवन दे बुलावे दे बारे च, ते मिगी किस तरह पता लग्गेआ कि ईश्वर तेकी बुलांदे पे हन। खैर, तुं'दे गी पता ऐ, मिगी हल्ले बी निं पता। मिगी 100% इस उप्पर यकीन ऐ कि मेरे च इन्नी हिम्मत निं कि में आई के इसदी कोशिश करां। कन्नै कि अस कदें 100% स्हेई हुंदे आं, जेह्ड़ा अस सुनदे पे आं, ओह् ईश्वर दे पासों ऐ, जिल्ले तक अस विश्वास दा ओह् कदम चुक्की निं लैंदे ते पता निं लगांदे। में हमेशा गलांदी आं, "अग्गें आओ ते पता लाओ।" तुस अपना सब तो वधिया करो, इस उप्पर विश्वास करदे होए कि जे तुस करदे पे ओ, ईश्वर दी मर्जी ऐ, ते फिर कोई मूर्खता ना करिए जेह्ड़ी तुं'दे लेई कई तरह दी मुश्किलां खड़ियां करी दे, जे तुस गलत होए तां। पर तुस विश्वास दा इक निक्का जेहा कदम चुक्को, तां दिक्खो, प्रभु है। में इक बैटर स्टडी कीती ते लोकी आए, 6 साल्लां बाद बी आए, ओह् जिसलै बारिश होई तां बी आए, ओह् आए। ते तुं'दे गी पता ऐ, में अपनी होम बैटर स्टडी सिखानी शुरू कीती ही ते में बैठी हुंदी निक्के-निक्के कपड़ेआं च ते में सभनां दे चेहरेआं उप्पर धुआं सुट्टदी। केह् तुस उसदी तस्वीर दिक्खी सकने ओ? मेरा मतलब ऐ, इक दे बाद दूजी सिगरट पींदे रैह्ना, कमरा धुएं ने भरी जंदा हा ते अस इक दूए गी दिक्खी बी निं सकदे। पर तुसें गी पता ऐ कि में जानदी आं, तुसां चों कुझां दे धार्मिक दमाग इसी समझी निं सकदे। परमेश्वर ने मेरा अभिषेक कीता ऐ, कन्नै इस करी के अभिषेक निं कीता कि में सिगरट पींदी ही। उन्हां ने इस करी मेरा अभिषेक कीता कि में ठीक तरह दे कपड़े निं पांदी ही। उन्हां मेरा अभिषेक कीता कि'यां कि ओह् जानदे हे कि में उन्हां कन्नै प्रेम करदी आं। ओह् जानदे हन कि में अज्ञानी हां ते उन्हां ने मेरे अज्ञान च मिगी अनुग्रह कीता ऐ। है ना? कुछ देर बाद डेव ने मिगी दस्सेआ, उसने गलाया, "मेरे ख्याल च तुसां गी कुछ होर सुनन दी लोड़ ऐ।" मिगी इस तो बेहतर कुछ पता निं, कुछ पता निं मिगी। में तदों तो सिगरट पींदी पेई आं जिसलै में 9 साल्लां दी ही, पता ऐ? पर में छड़ना निं चांह्दी ही। उस बेल्लै जिसलै में कलीसिया च ही, में उत्थै बहुत लोकी सिगरट पींदे हे ते एह् कोई बड़ी अजीब गल्ल निं ही। पर में इस तरह शुरुआत कीती, में विश्वास दा कदम चुक्केआ ते होम बाइबल स्टडी शुरू कीती। मेरे बावजूद एह् सफल होई, मेरे कारण निं, पर मेरे बावजूद एह् चली निकली, कि'यां कि में तुसां गी दस्सी देआं, परमेश्वर अगर चाह्न, तो इक गधे दा अभिषेक करी सकदे आं। उन्हां ने इक भविष्यकर्ता कन्नै गल्ल करन दे लेई इक गधे दा इस्तेमाल कीता हा, ते ओह् तुं'दे गी इस्तेमाल करी सकदे हन, ते ओह् मिगी इस्तेमाल करी सकदे हन। चलो, कोई ते इस उप्पर बोलने आह्ला ऐ। असां दा प्रभु महान ऐ। में चाह्न्नी आं कि तुस दिन च 25 बारी एह् गलाओ कि में ईश्वर कोलों सुनदा आं। मिगी पवित्र आत्मा कन्नै बधना ऐ ते में सुनदा हां प्रभु कोलों। केह् तुआकी पता ऐ कि में इसी हर दिन गलानी आं कि मेरा मन्नना ऐ कि में प्रभु तो सुनदी रैह्नी आं केई साल्लां तो, पर मेरे ख्याल च में इसी पूरी तरह निं सुनदी आं। में निं चांह्दी आं कि शतान मेरा विश्वासै गी चोरी ले उस क्षेत्र च, कि'यां कि मिगी ईश्वर कोला सुनना ऐ। मिगी पवित्र आत्मा दा नेतृत्व चाहिदा ऐ। मिगी ओह् निक्की जी ठैह्री होई आवाज सुननी ऐ। मिगी ईश्वर दी फुसफुसाहट सुननी ऐ। हर इक इन्हां कन्नै इस किस्म दा नाता जोड़े ऐ। एह् कुछ गिने-चुने लोकां कन्नै नेईं ऐ जिन्हां कोल कुसै तरह दी रेड फोन लाइन ऐ या स्वर्ग तक पवित्र आत्मा कन्नै नेतृत्व द्वारा, मार्गदर्शन द्वारा, प्रभु दे वचन द्वारा तुं'दी अगुवाई करगा। पर मेरे ख्याल च तुं'दे गी कदें बी पक्का पता निं चलगा जिल्ले तक तुस में दूजी होम बाइबल स्टडी शुरू कीती इक दोस्त दे घरै उप्पर। लोकी उस च बी आए। फिरी में सेंट लुइस च इक चर्च दे कम्मै उप्पर लगी गेई। सच्चमुच निक्की जेही चर्च ही, खाल्ली 30 लोकां लेई। उन्हां मिगी पुच्छेआ कि क्या में इक हफ्ते आह्ली वुमन बाइबल स्टडी शुरू करना चाह्गी। पैह्ले हफ्ते 115 लोकी आए। 5 साल बीतने उप्पर एह् बधी के 400 तो ज्यादा होई गे ते औरतां हर हफ्ते मेरी बाइबल स्टडी च आंदियां। ते फिर परमेश्वर ने गलाया, "इत्थै मेरा कम्म खत्म होई गेआ तेरे कन्नै। हुन में चाह्ना कि तू बाह्र आए ते उत्तर, दक्खन, पूरब, पश्चिम जाए।" खैर, कोई मिगी निं जानदा हा, मेरा मतलब, ओह् जेहा ही हा, पर इक साल दे अंतराल दे बाद प्रभु ने मतियां चीजां मेरे उप्पर पाइयां, जिंदे लेई में इस बेल्ले, असां कोल समें नेईं ऐ। उन्हां ने मिगी गलाया कि या तां मिगी एह् करना होगा जां में दुखी रवां अपनी बाकी दी जिंदगी च। ते में आखेआ, में चुनौती स्वीकार कीती। में अपनी नौकरी छड्डी ते चली उत्तर, पश्चिम, पूरब, दक्खन जान दे लेई। हुन में सेंट लुइस, मिज़ौरी च रौह्नी आं ते उत्तर सेंट लुइस च गेई। में गेई, म्हीने च इक बारी दक्खन च, हफ्ते च इक बारी पश्चिम च। ते बच्चेआं देआ विश्वास तू आखेआ, मिगी जाना होंग उत्तर, दक्खन, पूरब, पश्चिम, बच्चेआं देआ विश्वास कन्नै। में एह् कीता ते फिर में छेती ही काफी जानी जाने लगी। में शिकागो गेई ते कांसास सिटी ते निक्की-निक्की जगह उप्पर, इत्थै-उत्थै, निक्की-निक्की जगह। इस च लगी गे 35 सालां। ते साथियो, तुंदे सपने इक रात च पूरे निं होई जांदे। में लक्खां निक्के-निक्के कदम चुक्के ते कदें में किन्ना हू ते कगार निं होआ। पैह्ली बारी जिसलै में टैलीफोन उप्पर गेई, में फैसला कीता ते में सोचेआ कि में इक गल्ल करांगी। ते में अपने तिन्न जां चार कर्मचारी लित्ते ते असां ने इक स्टूडियो कराए उप्पर लित्ता। ते में करने आह्ली ही इक टॉक शो, पर में सोआलां दे जवाब दिंदी, में सोआल पुछदी ते फिर उं'दे जवाब दिंदी। हुन म्हीने च खाल्ली इक चिट्ठी ही आई। हानी, में तुसें गी दस्सी सकनी आं जे ईश्वर इस च नेईं, पर जे ईश्वर इस च हैन, परमेश्वर इस च हैन, जिसलै ओह् कुसै चीज दा अभिषेक करदे हन, नरक च कोई शैतान नेईं ते धरती उप्पर कोई एहसान नेईं जेह्ड़ा तुं'दे गी रोकी सकदा ऐ। तुस ईश्वर गी सुनी सकदे ओ, पवित्र आत्मा कोलों अगुवाई पाई सकदे ओ, पर तुस गलती करदे ओ तां डरदे रैह्ने ओ। तुस दिक्खो, अगर तुस गलती करदे ओ, तां एह् संसार दा अंत निं होई जांदा ऐ। तुस गलांगे, "खैर, में एह् गलती कीती ऐ, प्रभु ने मिगी प्यार करना छड्डी निं दित्ता, में गलती कीती ऐ।" मेरे ख्याल च तुस खाल्ली इक तरीके कन्नै एह् करी सकदे ओ। हां, तुस करी सकने ओ। एह् चंगा ऐ, एह् कूल ऐ, बस जेहो जे बी तुस कंफर्टेबल होन, तां तुस सोचो, ते तुस सोचदे ओ, "कौन? नेईं, में दोबारा नेईं खेलना चांह्दी एह्।" ते फिर तुं'दा दिल धड़कदा ऐ, तुस घबराई जांदे ओ, तुस बस, अज्ज एहो जेहा ऐ, तुआकी पता नेईं, ओ, पता नेईं, पता नेईं प्रभु एह् की होआ ऐ, ते अंत च तुस जैसे, "आह, ठीक ऐ, ठीक ऐ, ठीक ऐ।" आह, प्रभु दी स्तुति होए। ते इस तरह मिगी समझ आया कि जल्दी में उत्थे उस वेले अपने बैडरूम च सी, जिसलै में 6 सालां दी ही, तद तो जित्थे तक अज्ज में हां, उत्थे तक इक कदम, इक बारी। में बड़ियां गलतियां कीतियां रस्ते च, पर में तुसां गी दस देवां, जे तुस ईश्वर कन्नै प्यार करदे ओ, मिगी परवाह नेईं चाहे तुसां किन्नियां गलतियां कीतियां जां तुस उस तो किन्ना चुके हो, ओह् हमेशा असां गी ढूंढी लैंग। असां गी अपने विश्वास तो मुक्त करना होंग, परमेश्वर द्वारा प्रेरित कम्म करिके, परमेश्वर द्वारा प्रेरित विनतियां करिके, ओह् गल्लां करिके जेह्ड़ियां प्रभु दे वचन तो सैह्मत हन। में अज्ज निर्भीकता च इक कड़ी पेश करै करदी आं, आत्मविश्वास ते निडर होई के जीना। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करिके अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।